ॐ सरस्वत्यै नमः ॐ महाभद्रायै नमः ॐ महामायायै नमः ॐ वरप्रदायै नमः ॐ पद्मनिलयायै नमः ॐ श्रीप्रदायै नमः ॐ पद्माक्षै नमः ॐ पद्मवक्त्राय नमः ॐ शिवानुजायै नमः ॐ पुस्तकहस्तायै नमः ॐ ज्ञानमुद्रायै नमः ॐ रमायै नमः ఓం పరాయ నమ కామరుణ్యై నమ మహావిద్యాయ నమ మహాపాతక నా ఓం మహాశ్రేయాయ నమ మాలి ఓ మహాభోగాయ నమ ఓం మహాభుజాయ నమ ఓం మహాభాగ్యాయ నమ మహోత్సాహాయ నమ దివ్యాగాయ నమ ఓం సురవందిత న ఓం మహాకాళ్యై నమ మహాపాసాయ నమ మహాకూసాయ నమ సీత నమ ఓం విమలాయ నమ విశ్వాయ నమ ఓం విజున్మాయ నమ ఓం వైష్ణవై నమ ఓం చంద్రికాయ ఓం చంద్రవదనాయ నమ ఓం చంద్రలేఖా విభూషితాయ నఫలాయ నమ ॐ सावित्र्यै नमः ॐ सुरसायै नमः ॐ देव्यै नमः ॐ दिव्यालङ्कारभूषितायै नमः ॐ वाग्देव्यै नमः ॐ वसुधायै नमः ॐ तीव्रायै नमः ॐ महाभद्रायै नमः ॐ महाबलायै नमः ॐ भोगदायै नमः ॐ भारत्यै नमः ॐ भामायै नमः ఓం గోవిందాయ నమ ఓం గోమత్యై నమ శివా నమ జటిం వింధ్యావాసాయ నమ వింధ్యాచల విరాజితయ ఓం చండికాయ నమ ఓం వైష్ణవ్యే ఓం బ్రాహ్మ్యే నమ బ్రహ్మజ్ఞానైక సాధనాయ నో సౌదామిన్య నమ సుధామూర్త నమ ॐ सुभद्राय नमः ॐ सुरपूजिताय नमः ॐ सुवासिन्ये नमः ॐ सुवाससे नमः ॐ विनिद्रायै नमः ॐ पद्मलोचनाय नमः ॐ विद्यारूपायै नमः ॐ विशालाक्षै नमः ॐ ब्रह्मध्येयाय नमः ॐ महाफलाय नमः ॐ त्रयीमूर्त्यय नमः ॐ त्रिकालज्ञायै नमः ॐ त्रिगुणायै नमः ॐ शास्त्ररूपिण्यै नमः ॐ शम्भासुरप्रमथिन्यै नमः ॐ सुभदायै नमः ॐ सर्वात्मिकायै नमः ॐ रक्तबीजनिहन्त्रे नमः ॐ चामुण्डायै at नमः ॐ अम्बिकायै नमः ॐ मुण्डकायप्रहरणाय नमः ॐ धूम्रलोचनमर्धनायै नमः ॐ सर्वदेवस्तुतायै नमः ॐ सौम्यायै नमः ॐ सुरासुरनमस्कृतायै नमः ॐ कालरात्र्ये नमः ॐ कलाधारायै नमः ॐ ॐसौभाग्यदायिन्यै नमः ॐ वाग्देव्यै नमः ॐ वरारोहायै नमः ॐ वाराह्ये नमः ॐ वारिजासनायै नमः ॐ चित्राम्बराय नमः ఓం చిత్రగంధ నమత్రమాల్య విభూషిత కాం కామప్రద నమ వంద్యాయ నమ రూప సౌభాగ్యదాయ నమ శ్వేతాసనాయ నమ నీలభుజాయ నమ ఓం చతుర్వర్గఫలప్రదాయ నమ చతురనసమ్రాజ్నై నమ్మ ॐ निरञ्जनायै नमः ॐ हंसासनाय नमः ॐ रक्तमध्याय नमः ॐ नीलजङ्घाय नमः ॐ ब्रह्मविष्णुशिवात्मिकायै नमो नमः